Presented by ABS Entertainment. बोले शंकर भगवान की बीची विकास बेतिया राधा रिकॉर्डिंग स्टूडियो शंकर वीडियो तेजी से चले कवड़िया सरे बोल बम बोले सब बढ़िया सरे तेजी से चले कवड़िया सरे बोल बम बोले सब बढ़िया सरे तनी देखो अपना नजरिया से तनी बोल जाके हूँ कवरिया से ठोपे ठोप चुन जलवा कवरिया से तनी बोल हूँ जाके कवरिया से ठोपे ठोप चुन जलवा कवरिया से बीची विकास बेतिया ठोपे ठोप कवरिया से गांजा के नाशा में कर बम बम हो थोड़ा थोड़ा जल चुवत रहे हरदम हो जहता निबल जब कवरिया से चुए न दो जल गगरिया से उठा लाल के बद फड़िया से तनी बोल हूँ जाके कवरिया से ठोपे ठोप चुह जलवा गगरिया से तनी बोल हूँ जाके कवरिया से ठोपे ठोप चुह जलवा गगरिया से बीची विकास बेतिया ठोपे ठोप गगरिया से अजय सटारी अपन कहवर संभाला पहले हई बाबा के बूटी पिलाहबा राइट हरस्तर बन अनु आगा गई बोलबम के धुन हमें आगा हो गई लागे गोइल होखे बढ़िया से तनी बोल हूँ जाके कवरिया से ठोपे ठोप चुह जलवा गगरिया से तनी बोल हूँ जाके कवरिया से ठोपे ठोप चुह जलवा